काजी अहमद लेव गोठ जफड़ खान खोसो जो रहवासी पीरसन मोहब अली खोसो प्रेस क्लब काजी अहमद पहुंची पंहिंजे पुट सिंगार खोसो ऐं संदसि सोहरे आढो लुट ख़िलाफ़ नाहिद चयो त मुंहिंजो पुटु नाफ़रमान थी वियो आहे जंहिंखां मूं 2014 में लाताल थी करे छॾी हुई जॾहिं त आउं रमज़ान कॉलोनी में जाइ ठहिराई आहे जिते मुंहिंजा ॿार स्कूल खां पोइ उते अची रहंदा आहिनि पर गुज़िरियल राति देर सां मुंहिंजे पुट सिंगार खोसो ऐं हुनजे सोहरे मुंहिंजे मासूम ॿारनि खे जाइ मां कढी हुन ते कब्ज़ो करे छॾियो आहे पीरसन मोहब खोसो SSP शहीद नज़ीराबाद SHO काज़ी अहमद खे अपील कंदे चयो त मुंहिंजी जाइ तां कब्ज़ो ख़तमु करायो वञे ऐं सिंगार ऐं संदसि साहुरनि ख़िलाफ़ कार्रवाई करे मूंखे मुंहिंजे बचनि खे तहफ़्फ़ुज़ ॾिनो वञे।